राजा हो ढोढ़ी हमारा छील देला। तो का हाल बा भाई लोग, आज हम फिर से भोजपुरी इंडस्ट्री के कुछ अश्लील गाना के माई बहन एक करे वाला मानी। तो वीडियो जरूर शाम तक जरूर देखिए लोग, काहे कि आज के वीडियो में बहुत ही मजा आए वाला बा। तो बिना कोने अलियास मानी लौड़ा लेसन के स्टार्ट कर जाओ आज के बकचोदी। वाह कौन ची कहलू हो, सुनाइल तो हो सर लेकिन समझ में ना आइल हो, तनी के खाली फिर से कहबू। राजा हो ढोढ़ी हमारा छील देला। अच्छा तो तहार राजा तहार ढोढ़ी छीलेला। अरे भौजी खाली ढोढ़िए छीलेला, झटिया ना छीलेला। सार तू नहीं गाना गावत लोग की ढोढ़ी हमार छील देला। भाग जा सार, ना तो मारब गाड़ी की निहुरल भगबू। ये दादा ये सच में आज हमर मन नहीं करता। अरे भैया जी मुठ सोट के आइल बड़ा का सार जे तहार मन नहीं खे करत। अब देखो भाई लोग, एक बात हमेशा याद रखिए लोग, अपन मेहरी चाहे मान से को भूल के भी ये बात मत कहिए लोग कि आज मन नहीं खे करत, ना छोटी मुकी गड़ही इनार हो जाई आ घर में रह के मेहरी छिनार हो जाई। मैं नहीं मानता। दूसर भतार जाके खोजे बनमुआ आगा जे करबा आगा से। दोसर भातार जाके खोजब बलमुआ नागा जे करब आगा से। अब आगा और पाछा के मतलब तानी लोग समझ सकत बारे लोग। अरे भौजी जब इतना तहार आगा में आगी बार देले बा तो एगो काम कर, तू चल आव हमार बड़का भाऊ लोगे सूखे अइह पूक मरइह आ मरिहे गाड़ी की निहुरल जाइह। देते ना थकने तू लेते थक गइला। बाबा का गाना बाटे, हम देते ना थकनी तू लेते थक गइल। और भाई लोग ये गाना क्यों सुनी तो सुनी कहा ना सरवा, ये गाना गलती से केहू अपन गली मोहल्ला में बजा दी तो ओकर गली मोहल्ला के लोग इहे कही मार भोसड़ी वाले जल्दी मार। छटने बजब से देवरवा दर्द होता ढोढ़ी में। अच्छा तो जब से तहार देवर ढोड़ी चटले बा तब से तहार ढोड़ी में दर्द होता। अरे भौजी तहार देवर तहार ढोड़ी में चटले बा अड़ला खूंटा डाल के फरले बा जे दर्द करता। दर्द होता ढोढ़ी में। रे भौजी जब तहके मालूम बा कि तहार देवर के ढोड़ी चाटला से दर्द करे लगी तो जब उसार तहार ढोड़ी चाटत रहे तो काहे ना ओकर मुंह में चीर देनी मुद देलू। ये क्या बात करता है यार। ढोढ़ी को धो के हाथ देवरवा। अरे सरवा हई आजकल के देवर के होका गइल बारे ना सरवा, कौन अपन भौजाई के ढोड़ी चाटता तो कौन हाथ धरता। किरिया बात देवरवा। अच्छा तो तहार देवर तहार ढोड़ी पे हाथ धो के क्रिया खाता। अरे भौजी शुक्र करो तहारा देवर के जगह कहीं हमार कैमरा मैन नहीं खे नहीं सरवा ढोड़ी पे हाथ धो के क्रिया ना डायरेक्ट तहार बुझ जा कहाँ धो के क्रिया खात ना रे कैमरा मैन। ये भगवान क्या जुल्म है। जब भातारा हमर मारे लागल तो दांते तो दांत लागे लागल। अरे भौजी उ सरवा भतार हो ना साढ़ हरे ना करीब वही जोगिला में मारत रहे ना पछिला में मारत रहे जे तहार दांते पे दांत लागत रहे। राती में गोरी बड़ी मजा आई। अरे वाह अरे कैमरा में देखो तड़े हई सर भैया कितना खुश होके कहता कि राती में गोरी हो बड़ी मजा आई। अरे भैया जी रात कौन तहार गाड़ मार देलस का खराब हो जाएगा, मैं माँ बम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। से चुपा खूबे हो लहरा लुटाइल। खाली लहरे लुटाइल बा आना 2-4-10 हाली फुफियो पिटाइल बा। पान खा के छोटल ढोढ़िया लाल कइला राजा जी। पान खा के चटला ढोढ़िया लाल कइला राजा जी। अरे भौजी शुक्र करो कि खाली अभी ढोढ़िया चटले बा, अगर गलती से तहार गोड़िया चाट लेले रही तो सा बुझात की बाबा सीधा ले ले बा। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप। तो बस भाई लोग आज के बकचोदी हमें खत्म करता नहीं। आई होप कि वीडियो तो अच्छा लगा तो भाई वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक कर दिया, वीडियो अच्छा ना लगा
तो डिसलाइक भी कर सकत बना लो यार। तो भाई लोग वीडियो बस मस्ती मजाक खातिर बनल बा। ए वीडियो केहू भी अपन दिल दिमाग गुर्दा फेफड़ा लड़वा ले सुन कहीं पर भी ना लियो यार। तो फिर से मिलते बाने ऐसे को नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए रुको यार, ए रुक बाय।